हड्यां भगवती रक्षेत् जानूनी विन्ध्यवासिनी जङ्गे महाबला प्रोक्ता जानुमध्ये विनायकी गुल्फयोर्नारसिंही च पातपृष्ठे मिदौचसी पाताङ्कुली श्रीधरीं च पातात्तस्थलवासिनी नखाण्ड्रंष्टा कराळी च केशां च चैवोर्ध्वकेशिनी रोमकूपाणि कौबेरी त्वजं वागीश्वरी तथा रक्तमज्जावसामांसान् अस्थिमेतांसि पार्वती आन्द्राणि कालरात्रिदु त्वित्तञ्जमुगुडेश्वरी पद्मावती पद्मकोशे कफे चूडामणिस्तथा ज्वालामुखी नखज्वालाम् अभेद्या सर्वसन्धिषु शुक्रं ब्रह्माणि मे रक्षेत् छायां चत्रेश्वरी तथा अहङ्कारं मनोबुद्धिं यच्छेन्मे धर्मचारिणी प्राणापानौ तथा व्यानं समानो दानमेव च वज्रहस्ता च मे रक्षेत् प्राणं कल्याणशोभना रसे रूपे च गन्धे च शब्दे स्पर्शे च योगिनी सत्त्वं रजस्तमश्चैव यच्छेन्नारायणी सदा आयुरक्षतु वाराही धर्मं रक्षतु वैष्णवी यशकीर्तिं च लक्ष्मीं च धनं विद्यां च चक्रिणी गोत्रमिन्द्राणि मे रक्षेत् पशून् मे रक्ष चण्डिके पुत्रान् रक्षेन्महालक्ष्मी भार्यां रक्षतु भैरवी पन्दानां सुभदा रक्षेत् मार्गं क्षेमकरी तथा राजद्वारे महालक्ष्मी विजया सर्वदा स्थिता रक्षाहीनं तु यस्थानं वर्जितं कवचेन तु तत्सर्वं रक्ष मे देवी जयन्ती पापनाशिनी पदमेकं न गच्छेदतु यदीच्छेत् शुभमात्मना कवचेनावृतो नित्यं यत्र यत्र हि गच्छति तत्र तत्रार्थलाभश्च विजयः सार्वकामिका यं यं चिन्तयते कामं तं तमाप्नोति निश्चितं परमैश्वर्यमतुलं प्राप्यस्यते भूतले पुमान् निर्भयो जायते मर्त्य संग्रामे शपराजिता त्रैलोक्ये तु भवेत् पूज्य कवचेनावृतः पुमान् इदं तु देव्या कवचं देवानामपि दुर्लभम् यः पठेत् प्रयतो नित्यं त्रिसन्ध्यं श्रद्धयन्विता दैवी कला भवेत् तस्य त्रैलोक्ये चापराजिता जीवेत् वर्षशतं साग्रम् अपमृत्युविवर्जिता नश्यन्ति व्याधयः सर्वे लोधा विस्फोटगादया स्थावरं जङ्गमं चापि कृत्रिमं चापि यद्विषम् आपिचारणि सर्वाणि मन्त्रयन्त्राणि भूतले भूचरा खेचरश्चैव जलाच्छौ उपदेशिका सगजा कुलजा माला डागिनी शाघिनी तथा अन्तरिक्षचरा होरा डागिन्यच्च महाबला ग्रहभूतपिशाचाच्छ यच्छ गन्धर्वराक्षसा ब्रह्मराक्षसवेताळा कूष्माण्डा भैरवादया नश्यन्ति दर्शनात्यस्य कवचे हृदि संस्थिते मानो नतिर्भवेद्राज्ञा तेजो वृत्तिकरं परं यशसा वर्तते सोऽपि कीर्तिमण्डितभूतले जपे सप्तशतीं चण्डीं कृत्वा तु कवचं पुरा यावत् भूमण्डलं तिष्ठेत् सशैलवनकाननं तावत् तिष्ठति मेदिन्यां
സന്തതി പുത്രപൗത്രകീ. ദേഹാന്തേ പരമം സ്ഥാനം യസ്സുരൈരപി ദുർലഭം. പ്രാപ്നോതി പുരുഷോ നിത്യം മഹാമായ പ്രസാദധാ. ലഭതേ പരമം രൂപം ശിവേന സഹ മോദതേ. ഓം ഇതി ദേവ്യാ കവച